गोल्डन स्टार नीकू निराला डीजे संजय सम्राट मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। हमरा तो नैया किछ न सुझाइया, हमरा तो नैया किछ न सुझाइया, चल जेबे छोड़ के किछ न पुराइया। जान भ गेलौ शादी तोहर से हम दिल के करेबै अपडेट। जान भ गेलौ शादी तोहर से हम दिल के करेबै अपडेट। अब नहीं कर अभी है तू भेंट हम दिल के करेबै अपडेट। जान भ गेलौ शादी तोहर से हम दिल के करेबै अपडेट। डीजे संजय सम्राट मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। देखो हसीना के हम गइडरबै, हाँ कहे छौ नीकू के प्यार नहीं करबै। देखो हसीना के हम गइडरबै। अब जो नगे भ गेलौ लेट हम दिल के करेबै अपडेट। गे जान भ